वो तो मर जाते हैं, लेकिन उनके तरफ से एक यादें छोड़ जाते हैं। कहने वाले कहते हैं, सूरज की किरण रोशनी लाती है, सूरज की किरणें रोशनी लाती है, उगते ही आपकी याद आती है। मरने वाले तो मर गए, देश के लिए कुर्बान हो गए। सूरज की किरणें रोशनी लाती है, उगते ही आपकी याद आती है। हम तो जग गए हैं आपके यादों की दस्तखत से, हम तो जग गए हैं आपके यादों के दस्तखत से। अब देखना है आपको कि हमारी याद कब आती है, हमारी याद कब आती है, हमारी याद कब आती है। मरने वाले तो, और मैं तो सबसे पहले उनके माँ बाप को प्रणाम करता हूँ। आप सब देखे हो, जेकर एक झन बेटा रथे ना, तो वो सिपाही में जाए रथे। दू झन के बात अलग हे, तीन झन के बात अलग हे। जेकर एक झन बेटा रथे, तो वो अपन बेटा ला देश के सेवा में भेज देथे। तकदीर अच्छा रथे, तो 15 साल, 20 साल के ड्यूटी ला करके वापस आथे, नहीं तो वापस भी नहीं आए, वापस भी नहीं आए। और जे माँ बाप अपन लइका ला देश के सेवा में भेजथे, वो आसरा ही छोड़ दे रथे। सोच के देखो, आप सब माँ हो, आप सब महतारी हो, आप मन भी काकरो एक झन, दू झन, तीन झन लोग लइका हे, वो माँ और वो बाप के दिल कहाँ रहत होही जब सुनत होही कि मोर बेटा शहीद हो गए। ऐसे देश के नौजवानों को पुनः हम प्रणाम करते हैं। बहुत बहुत धन्यवाद भाई पवन चौहान जी को, इतना सुंदर आवाज आपका, इतनी सुरीली आवाज, आप आवाज के धनी हैं। और एक तरफ मैं धन्यवाद देना चाहूंगा हमारे रामा भैया को, नाम मंथरा मंदमती, चेरी कैकई केरी, अजस पिटारी ताहि करी, गई गिरा मति फेरी। एक मंथरा के कारण अयोध्या के सत्ता पलट गए। एक मंथरा के कारण, एक झन मंथरा, वो भी दासी है, नौकरानी है, वो ह काम करने वाली है, लेकिन ओकर में इतना ताकत, इतना शक्ति कि पूरा अयोध्या के सत्ता ला पलट दिस। अयोध्या ला का होने वाला रहिस, अउ का पलट दिस। एक ठन ध्यान चाहूं आप सबके, मालकिन के कारण नौकरानी के नाम होथे कि नौकरानी के कारण मालकिन के नाम होथे? तुमन ला का दाई हो, मालकिन के कारण नौकरानी के नाम होथे कि नौकरानी के कारण मालकिन के नाम होथे? अच्छा, एक बात बता, ये ना नहीं समझत हो, नौकरानी के पहली नाम आना चाहिए कि मालकिन के पहली नाम आना चाहिए? जोर से बोलो, मालकिन के, है नहीं भाई? मालकिन के पहली नाम आना चाहिए, नौकरानी के बाद में। लेकिन ये दोहा के सिस्टम बदल गए हे। जे दोहा ला रामा भैया किहिस, व्याख्यान करिस, बहुत सुंदर व्याख्यान, वो दोहा के सिस्टम बदल गए हे। नाम मंथरा मंद मति, पहली नौकरानी के नाम आइस, चेरी कैकई केरी, कैकई के नाम बाद में आइस। मतलब एकर से सिद्ध होथे कि पावरफुल रहिस हे मंथरा, एकर से सिद्ध होथे कि पावरफुल रहिस हे मंथरा। अच्छा, मंथरा, राम के सीधा नाम ला कोन कहे? उल्टा भी हावे तो गलत सलत हे। मा पहली हे अउ था बाद में, ओकर बीच में ना घलुक लगे हे, मंथरा। तो सही बोलत रहिस हे, अपन कुबुद्धि के जरिए पूरा अयोध्या के तख्ता ला पलट दिस, कैकई के बुद्धि ला पलट दिस। आज ओकर कारण शायद हमर छत्तीसगढ़ नहीं, पूरा भारत देश में कोनो माँ, कोनो बाप अपन बेटी के दू ठन नाम ला नहीं रखे। कौन कौन नाम? पहला कैकई, दूसरा मंथरा। अपन बेटी के नाम रखूं ना, मोर बेटी के नाम मंथरा रखूं करके। अभी तक नहीं सुने हो कि अपन बेटी के नाम कैकई, अपन बेटी के नाम मंथरा। लेकिन ये दोनों के कारण ही हम भगवान के दर्शन करे हन। माता कैकई अगर बहू बन के नहीं आतिस महाराज दशरथ के घर में, तो दू ठन वरदान ल कोन मांगतिस? अउ दू ठन वरदान अगर माता कैकई नहीं मांगतिस, तो भगवान राम के वनवास कहाँ ले होतिस? भगवान राम के वनवास नहीं होतिस, तो माता सीता के हरण कहाँ ले होतिस? माता सीता के हरण नहीं होतिस, तो लक्ष्मण ला शक्ति कहाँ लगतिस? लक्ष्मण ला शक्ति नहीं लगतिस, तो रावण कहाँ ले मरतिस? अउ रावण नहीं मरतिस, तो आज बिहा घर में रामायण कहाँ ले होतिस? ये कैकई अउ मंथरा के कारण। कैकई के मन अगर काली नहीं होते, कैकेयी की मन अगर काली नहीं होती तो लंका जलकर लाली नहीं होती, और लंका जलकर लाली नहीं होती तो हमारे भारत देश में दशहरा और दिवाली नहीं होती, दशहरा और दिवाली नहीं होती। बहुत बहुत धन्यवाद। और व्यक्तिगत रूप से एक एक झन कलाकार मन ला, विशेष रूप से पेड़ वाला भैया ला, छगन भैया के तरफ से 50 रुपया से पुरस्कृत किए गए। एक बार जोरदार ताली। कोनो काहू मगन तो कोनो काहू मगन। अतका झन कलाकार बैठे हैं, जरूरी नहीं है सब झन ला सबो झन पसंद करत हो, करत हैं। ओला बहुत भागे। पेड़ वाला भैया के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और लीलमणि द्वारा नीलमणि द्वारा जो कि नमस्कार करे है, प्रणाम करे, विशेष रूप से तबला वाला लेमन भैया ला 50 रुपया से नवाजे गए। एक बार जोरदार ताली। और देशभक्ति के गीत से खुश होकर के खेमराज साहू द्वारा पूरी टीम को और विशेष रूप से गायक महोदय को 100 रुपया से पुरस्कृत किया गया है। बहुत बहुत धन्यवाद। और भूषण राम साहू की तरफ से, दरबेकेरा से हैं आप, 10 रुपया। बुधारू राम मरकाम बिहाझर की तरफ से 10 रुपया। और सद्भावना मानस परिवार बिहाझर की ओर से भारत माता के राष्ट्र ध्वज, राष्ट्र झंडा सप्रेम भेंट दिया जा रहा है। बहुत बहुत धन्यवाद। और आइए, आपके गायन वादन और व्याख्यान से प्रसन्न होकर के बहुत सारे दर्शक दीर्घाओं ने मुद्रा पुष्प से नवाजा।